चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, हे माता रोवाथे ना। चले लग गे। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, हाँ, सम्मार के बरात, सावन के महीना में। अउ माता जी अति सुंदरी हे गा, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख नित नूतन अधिकाय। अति सुंदरी माता पार्वती, ता मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, मरे के लइक हो गे हे ते। हव, गंवई गाम नहीं, वहाँ शहर, रायपुर जाथन त देखथन, यहाँ भांवर काट डारथे, यहाँ दे ला। ई फबही ते गा, छोकरी हो छोकरा, अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। ता कई झन पातर करत करत चुकता उड़ा डारथे। ओकरो वहाँ एब्रो अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हद्दे म लगाथे, का कथे ओला? हाँ, ये सब जंजाल में फंसे हे मन। अउ सट ले बतात हे। हाँ, अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे, दूसरे ल देखथों त कहि देथों, "घू देव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे। लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, अइ घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही वो। त फब जाय तेकर नाम मेकअप भई, तो मन भा जाय, दूसरा के मन आनंद हो जाय, तेकर नाम मेकअप। हव, आजकल हमन उपरहा मेकअप करत हन, अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन रुचि भोजन, अपर रूपी सिंगार, दूसरा के मन भा जाय तेकरे नाम सिंगार। अब तो माता मन सब सिंगार करत हे, कृपा हे माता जी के, ता हर चीज ला ते मन लानत हे। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, ता अब एक ठन अउ चलत हे, मोर जान बर काजर। ये ताली ल बजाव, अउ नी बजाही समझ जा, अपन घर वाला सन वो खटर पटर हो का हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे ना, हर चीज ला, हे नी, हाँ, माता मन के सब व्यवस्था करत हे ओमन। मोर जान बर कथे नी, ताली ल बजाव, अउ जे नी बजाही समझ जा, वो अपन घर वाला सन खटर पटर हो का हे वो। त मोर जान बर काजर लेना हे जी, ओंठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। मोर जान बर काजर लेना हे जी, ओंठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उत्तम कुमार रावटे, ग्राम खल्लारी, 100 रुपये द्रव्यदान। हेमंत साहू, गुरु पंच राधे श्याम, ग्राम झलमला से 50 रुपया। राजेश कुमार गोंटा, ग्राम खल्लारी से 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। दिन तिथि धर दिन माता जी अति सुंदरी हे अउ चले लग गे कहाँ? हाँ, संत मन कैलाश पर्वत, सुखदेव अमादिया, हाँ, खमहा टोला से 100 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हेमंत, हेमलाल रावटे, शौर्य कुमार रावटे, रोशन कुमार रावटे 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। ओम कुमार पटेल कुसुम कसा तालाब पारा से 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। संत मन चले लगे, माता जी अति सुंदरी हे। जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनी न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति हे ना, कइसे? सुंदरता का वर्णन कर सकही? संत मन खुश हो गे अउ शिव जी कर पहुंचिन, हर हर महादेव। आव, आव, आव। संत मन आ गे जी, कथे, कइसे नहीं आबो महाराज? अउ दिन तिथि तय हो गे, माता जी अति सुंदरी हे। हाँ, अउ भइया, अब शादी ल तुमन करत हो जी, जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन मउर बांध दो, मोला का हे। तब देवता मन कथे, कस भइया, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ला डारो जी। गन मन कथे, चलो खूंटा काटबोन किहिन। मड़वा डार दिन, इसने नहीं, लुगरा वाला। डारक मड़वा चमाचम। अउ रात के अंधियार हो गे गा, उहां कहां इसने हलोजन पाबे, उहां लाइन वाइन नहीं हे, कते ट्रांसफार्मर खींची मरे बर। कैलाश में लाइने नहीं हे रे भाई, हे नहीं। त कइसे करन? कथे एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अब मनी ल उलगही तब अंजोर होही। तुमन घुचोत रे, ए बाबू, तुमन अभी आ दोनों झन, करिया अउ पिंवरा, अउ ओला बिगाड़त हो। चलो घुचो, तुम्हर यारी दोस्ती ल खतम कराओ, गोबर चोट्टा हो। ओमन अब्बड़ जुवार ले आए हे, अपन शुरू करे हे ओमन। वो बने भजत रहिसे, ये दमदमहा। ता ये मन आइन तब बिगड़िस हे, मैं सही बतात हँव। ओतका जुवार ले कुछ नहीं करे हे बिचारा, बढ़िया भजत रहिस। अब ये मन आइन तहान ये मन कोचकत हे। कइसे? चलो तुँहर जोड़ी ल फोरो। हाँ, वो करिया ह अलग रहा हे, ये पिंवरा अलग रहा हे, वो गड़बड़ हो जात हे। अब लइका ल भगवान हे कथे, कइसे करबे वो? ओकर उमर नहीं होय हे अभी कथा सुने के, वो तो उंकरे भगवान वाला कथा चलत नहीं गा। हाँ, चुप रहो बेटा हो, ध्यान कथा म देव। ता का करबे, मला बोलबे त ओकर ददा पइसा नहीं दिही, गड़बड़ हो जाही। हाँ, सबो लेके चलना पड़थे हमन लगा, हे नहीं? हाँ, अब कइसे करबे, लइका मन तो, ही मन तो सुनही तब समझही, हमर का हे, वो तो गए। गड़बड़ हो गे हे, अब उमर बीत गे, सरी करम ला कर डारे, अब मरे के पहारो आगे ते का समझही, ई मन समझही ददा। अब भारत के भविष्य तो ई मन हरे, एती ल देख, ओला बता दे ओला। हाँ, एती ल देख, एती ल। हाँ, अंते ल मत देखबे, हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता चलो विज्ञापन होथे, भजन करो, ताली बजा के मन आनंद हो जाए, झूम जाओ। ता आज भज ले मत सोच काली, आज भज ले मत सोच काली। झन बो पाप के बेरवा, हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। ता हे नी, ये दोकहा कीरा खुसर गे। कइसे लाइट रथे, उसने तो ये परेशानी। ता धन तो इच कर हो गे, ती चल देती ते। दुर्गा मैया की जय। ता इहाँ पनीर खाए हन, करेला खाए हन, लाल भाजी खाए हन, सबो खराब कर देतिस ओ गा। तमाशा। ओती नी उड़ातिस गा, दोकहा मोरेच मुँह डहर ला हाथ झपात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े मनिहार सांप। ता चारों मुड़ा बइठ गे, अतका अंजोर हो गे, त अंजोर में अंजोर झपा गे गा। जादा अंजोर झलोक अब बेकार हे, त तो एक्सीडेंट होथे, ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जाथे, ये कतऊ का ये होई तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, चकचका गे, ओकर अंजोर में वो ठेसा गे, अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जादा अंजोर झलोक खतरा हे। ये नेत्र सही जाय ततका प्रकाश ठीक हे ददा। एक काम करो जी, एक ठन मनिहार सांप उलगही त एक ठन लीलही, एक ठन उलगही त एक ठन लीलही। आरी पारी उगले अउ आरी पारी लीले, रग बग रग बग होय लग गे गा। हव, उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबा ल झालर लाइट ल जानतिन। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर, ओ डहर कइसे नहीं जलत, रुई कथे उड़ गे कहात रहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो मनी उड़े नहीं ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। ता तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी त बांचही, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाव कुसुम कसा में किस। इहाँ हे नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग जझरंग वाला हे? बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वाह। ये तो बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, वो गोला, वो देवता कारज के बाजा हे, तान के फूकथे मोहरी वाला, ए दे, अइसने रथे मोहरी, ये दे, ये दे, एला देखाए बर धर रथों आजकल, काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती, ये दे, ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते साठ सोहारी खाहूं कहात। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा गा, डफड़ा लफड़ा करात, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दई रथे दोकहा, जाते साठ सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहात, अइसे अइसे चढ़ाथे नी। त अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ बर निशान ल बांध देबे, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया, खेख लग। 10 किलो के मेलथल झुलाए काला बरोबर रेंगी। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा अन, कोई कमी नइ अन।" त वो निशान का कहाथे? "गोंज, गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिहा, "गोंज, गोंज के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया लेके चमठा दे दे, बकला उदर जही ओकर। त जोर से मारबे त नी पिराही गा? पिराथे। वो निसान रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कही वो निसान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे निसनिया च। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप, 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 चुप कथे। तो कहा, मार तो डारे हस अउ काला चुप करात। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे एक अतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, लुरु बुटू, लुरु बुटू, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जहूं कहे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे। अतका सुन डारिस ए गोला ह गा, ते गोला सियानहा हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे। ते गोला का कहाथे, अइसन झन कर, अइसन झन, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती ल पहिरा दीन, तेला चघनी मौर, अउ तेल हरदी ल लानिन गा। अउ जइसे तेल हरदी लानिन, शिव जी कथे, ये का हे? तेल हरदी, ये चिटिहा मिटिहा नी चुपरंव मैं। हई, ये तो नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ला चुपरा, किस्सा खतम कर। हई, रात भर चुपराय लागही ते ह, रात भर चुपरहूं? कथे, हव। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किहिस। चिता के राख, मर जथे, भुंजा जथे, ते मइनसे के राख। शिव जी संदेश देथे, देखव, छुआ मानत हव ना, त कोन ल माने के? मर गे तेकर का छुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे तेकर का छुआ हे? माटी हो गे तेकर छुआ हे? कइसे? करम बिगड़ गे तेकर छुआ हे। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा बरस वरस करथे वो? धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय ल जाथे वो। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे, तेला खाथे आदमी। मछरी ते थूक दे, लब ले लील दिही। अउ नी पतियाबे त काली अभी ते तरिया म चल दे गा। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला ते चांटत हस। गड़बड़ होत हे नी। सियान मन हाना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहे। ता सूरा नायडू बरहा गा। अब तो गांव गांव बने हो गे, सब लेट बात बन गे ते। नी त कोई गांव में एक ठन बरहा रहे बिना नी चले काम। ता हर गांव के तरिया पार में पाथे, कतका दूर ले रे कुसुम कसक एरिया ह कही, वो बरहा घूमत रहतिस। ता ये दे, जेला खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खान रहन, उला छुआ माने के। कइसे? अरे मानव तन तो उत्तम तन हे गा, सब तन ले। हव, बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन उत्तम तन हे, मर गे त एकर गति बन जथे, पाट दे नी त भून दे। दूसरा जीव ल देखे हस, कन्हो कर फेंकाय परे रथे बिचारा। ता, लेकिन ये मानव तन अनजान आदमी झलोक मर गे त पाट देव गा। कोनो नहीं हे ते सदगति त हो जाय कही। कम से कम अनजान आदमी के झलोक गति बन जात हे। हाँ, भुंजा गे, है नी, पटा गे, वो सदगति त हो गे। अब ये हाड़ा झलोक काम आथे अब्बड़। हाँ, अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। जवान छोकरी मर रहिन, तेकर लाश ला निकालत रहिन, पकड़ा गे, सजा हो गे। ता, ये हाड़ा अब्बड़ काम आथे, भुंजा गे त ओला छोड़ देबे नी, त भुंजाय हाड़ा काम आ जाही ददा, तब तो ओला गंगा में विसर्जन करथन। अस्थि ल ठंडा करो रे, इसने झन राखव कही। हाँ, जतका तंत्र मंत्र वाला हे ते हाड़ा ला धर रथे। महाभारत में प्रसंग हे, शकुनी भांचे कहाय जरहा, वो टोनहा रिहिस वो, उधारी में नी रेहेंव, ओकर अंगरी मंगरी ल टोर दे रहतेंव मैं। ता गा, ओकर अपन ददा के हाड़ा के पासा बनाय रिहिस वो। ओकर ददा मरिस ना, तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहाय त अट्ठा, दुआ रे कहाय दुआ, तिया रे कहाय तिया। ता हाड़ा के पासा बनाय रिहिस हे, हाँ, त तो पांचों पांडव हारिस। ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे। हाँ, एक झन टूरा उसने मोटरसाइकिल चलात रिहिस गा, अउ हाईवे रोड में जात रिहिस हे, एक्सीडेंट हो गे, टूट गे गोड़ ह ओकर। अउ गोड़ टूटिस ते रायपुर रिफर करिन गा। एक सरवा हे साहब, कइसनो करके जोड़ देते। उधारी कहाँ का हॉस्पिटल वा, डायरेक्ट रायपुर ले गे। जोड़ देते साहब, अइसे किहिस हे। अरे ये तो पूरा टूट गया यार, कहाँ जुड़ेगा? अउ काटना पड़ेगा। अरे बंड़वा हो जाही गा, कइसनो करके जोड़ दे गा, एक सरवा हे, भले 1 लाख उपरहा ले ले किहिस। अब 1 लाख के नाम सुनिस त रायपुर के बात हे, वहाँ छत ऊपर चघ गे डॉक्टर, अउ छत ऊपर ले देखिस त एक ठन कुकुर एक्सीडेंट होके मरे रहय, अउ गोड़ ल टांग दे रहय, जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव कहि गोड़ ओकर टंगाय। अउ डॉक्टर कथे, जाव रे, ओकर गोड़ ल गोंद के लानहूँ। चाक ले गोंदिन अउ कुकुर के हाड़ा ल लानिन गा। आदमी के हाड़ा टूटे रहय, तेमे कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस ओ। अउ प्लास्टर कर दिस, अउ 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। हाँ, एक महीना ल दवाई खाइस तहाँ नइस, प्लास्टर ल खोलिस गा, चल खड़े हो, दर्द करथे साहब, ले एक महीना के अउ दवाई लेके जा, अउ कोई टेंशन होही त आबे। फेर एक महीना ल दवाई खाइस, अउ मरीज आइस गा डॉक्टर करा। डॉक्टर देखिस त कथे, "कइसे आय हस जी? छोटे बड़े होथे जी पाँव ह? सीढ़िया म चघथस त पिराथे, कमाथस धमाथस त पिराथे, सुतथस त पिराथे, धुन मोटरसाइकिल चलाथस त पिराथे।" मरीज ह कथे, "न तो छोटे बड़े नी होय साहब, न सीढ़िया म चघथों त नी पिराय, न कमाथों त नी पिराय, न सुतथों त नी पिराय, न मोटरसाइकिल चलाथों त नी पिराय। त काबर आय हस?" "एके ठन प्रॉब्लम हे बबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे," किहिस ओ। "एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" वो डॉक्टर कथे, "का टेबलेट मेबलेट नइ हे?" "ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी। अउ कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धामी नी समझे, तोला काला समझही।" ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पूस में जाड़ ठनकही, अगहन पूस में जाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। हरि के भजन गुना गा लेना ना। हरि के भजन गुना गा लेना ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। चलो, चलो, जल्दी। हाँ, तेल हरदी चढ़ाव तो चिता के राख के तेल हरदी चढ़ाय लग गे भोलेनाथ ल, महाराज ल। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोरे बादन कोमला। सुंदर तेल हरदी चढ़े लग गे। तेल हरदी चढ़िन, सात तेल चढ़ा दिन, खइन पीन सुत दिन, बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। ता राम धारे धनुष लक्ष्मणा धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मणा धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान अंते तंते नी। ता चलो, चलो जल्दी बरात जाबो, चलो नहाव खोराव। नहाइन खोराइन, हाँ। शिव जी त सिंगार पसंद नहीं हे शिव जी, अउ भभूत ल चुपर लीस, बड़े जान बागम्मल ल पहिरे, बघवा खरी ल सांप ल लपेट दीस गा। पूछी कुच के हे, मुड़ी निकले हे, खुले झन दो कहा कहात। घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अही मौर संवारा, सांप के मौर, अइसे वाला मौर, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं, तई अब्बड़ सुंदर दिखथे, देख न देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो, सांपे सांप के मौर बांधे। ता आजकल कहाँ पाबे? वो दूल्हा बनही ते धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नी, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसला लगा दिन अउ राखी अतकी बड़ मउर ह कनपट में हाथ दे में। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधही त सौंपत बनही। झपिया के लुगरा कहे का, वो हाथ दे में हे तेला। झपिया के लुगरा कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा, वो तो गाना बने हे गा। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी आएंगे तेरे सजना। त शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस, तमाशा हो गे। त गा, भगा के ले जा उड़ा, मार रोगहा ओला। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, त गा, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे, ठंडा लागत हे, अउ कइसे लागत? अरे तोला लागत हे, अइसे ओला लागत हे। अतका जनरल नॉलेज नहीं हे ओला गा। फूलमती तोला कइसे लागत हे, अउ ठंडा लागत हे जी बिचारा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी तैयारी करे लगे त देवता मन अपन अपन वाहन में वो मन पहुंचिन ददा बरात जाए बर। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा।